बिस्मिल्लाह। हाँ राजू आयो नन लॉजिकल फंक्शन सो आयो लॉजिकल फंक्शन दा ढेर ज्यादा मुहिम फंक्शन दी और ढेर ज्यादा इस्तेफादे थी की हाँ दा याद साथ पल जी जी हाँ ना ना बस सिर्फ यो फंक्शन ते कोमा सही शो हाँ सिर्फ पे पुयम कम हम ढेर दा लॉजिकल फंक्शन तराजू पर लॉजिकल फंक्शन के मुसरा मुख्तलिफ किस्म फंक्शन दी लका आजम सो लॉजिकल फंक्शन ठीक शो पर लॉजिकल फंक्शन के मुसा एफ फंक्शन दे एफ द्वेम मुसरा दे दासिरी गुट ने 19 है if and are not ठीक शो if error दाशान true also false दा जमुंगा सिदी function clear if से तवेरिशी if मतलब दे कचरे मुंगा if condition use को व्यापा if के जिकम दे मुंग सरा सिदी लका योप के simple if दे simple if द्वेम पके मुंग सरा else if अवबल मुंग सद्रेम नंबर दे चाहे तवेरिशी सो nested if function ठीक शो simple if function else if और nested if ठीक शो सिर्फ हम भी पुया को मा नोर कार पे न को खास अगर चीज़ की दैट इज ज़्यादा मुहिम दी बिया मुंग सरा end function दे एंड फन पूरा दा मुंगा सिंपल इफ कंडीशन दा पर जो कचरे दा चीज दे बराबर ही नु से ओका बस पुश मत माने कना हम कचरे दा दे बराबर ही नु दा से माता ओका सिंपल इफ एल्स चिकम दे लका एल्स इफ मुंगा दा सिवायो चेरा यो फंक्शन मुंगा यूज को यो फंक्शन में यूज करे दे पागे कि मैं बल कंडीशन यूज समझो कलो जेम कंडीशन में यूज को और नेस्टेड इफ फंक्शन सता वेरिशी नेस्टेड इफ फंक्शन चिपयो फंक्शन के दनना मंग बल इफ फंक्शन यूज या मल्टी इफ फंक्शन यूज का गीता नेस्टेड इफ फंक्शन वेशी दा मंग यूज को हां ठीक शो राजमा एंड ता एंड द पारा या सतई द एंड द पारा मंग सरा सपकार दी दो कंडीशन पकार दी सपकार दी दो कंडीशन पकार दी कि तास दलतो गोरे समेउरी को एंड फंक्शन ठीक शो तदी द पारा सपकार दी दो कंडीशन पकार दी लका मसलन जस्तासो यो कंडीशन 1 अवदल तराशमा कंडीशन 2 कचरी प एंड फंक्शन के द्वारा कंडीशन जमुंगा ट्रू वी अली ब मुंगता रिजल्ट राखई क अदरवाइज यो पके गलत वी और यो टिक वी नु बिया ब मुंगता रिजल्ट न राखई लका तासो दलतो गोरे दलता मा दी सुली क रिजल्ट दासे वालमा दलता में यो अदद वर्क मसलन 1 ठीक शो 1 कंडीशन 1 और कंडीशन 2 दा बराबर दी कने दी दोड़ो के सेम वैल्यू दा कना जो तम ची इज इक्वल टू एंड ब्रैकेट शोरो दा को सिंपल आम इस्तेमाल जता सुपो को पले माने जो तम कचरी दा वैल्यू इज इक्वल टू आया दा वैल्यू द 1 बराबर दा कना दा सही शो कंडीशन कना कामा ठीक शो ब्यारा शमा सेलेक्ट कई दा वैल्यू दो दिन ची दा वैल्यू द 1 बराबर दा कना दा ब्या पसिसो के ब्रैकेट क्लोज कई आया दा रिजल्ट ब ट्रू राजी का फॉल्स पर राजी सब राजी ट्रू बराजी जका ची या कंडीशन और दा द्वारा बराबर दिल कदल तो तमाउ वेले जो दिन ची दा वैल्यू कमा जमा सेलेक्ट का आया दा द 1 बराबर दा और कचरी दा वैल्यू तो सेलेक्ट कमा बे दा द्वेम वैल्यू दिन ची दा द 1 बराबर दा नु बराबर दा कना दा द्वारा बराबर दी कना कदा यो वैल्यू तते सो चेंज कई नॉल त रिजल्ट डायरेक्ट शो फॉल्स शो मतलब द्वारा कंडीशन ए बदे पर सपकारी ट्रू बपकारी द्वारा कंडीशन में सपकारी ट्रू बपकारी दवाई मंगे यूज को प्रैक्टिकल कना हो सिर्फ जता सुको एकम बिया बदी की ओबल दे चागी तवेरी शी आर सो तवेरी शी आर फंक्शन द आर द पारा बमुंग सरा यो कंडीशन ची ट्रू वी और कबल फॉल्स वी न अंबा मुंग सरा कई रिजल्ट पर आके लका दिलतो गरिता सो दिलतो इज इक्वल टू आर ब्रैकेट शोरो तो तम ची दा वैल्यू इज इक्वल टू बराबर दा 10 वाले 2 पके वाले जई कॉमा
of r ولیکي ٹھیک شو کاما او دا ویلیو کچره برابرۍ د سو د ټرو ٹھیک شو نو دا د ماته ریزلټ سره کی ټرو راکی اوس خلا ویلیو نشته کنه راشي ویلیو په واچوي دلته مې څو ور کړی 2 کنه ٹھیک شو ګوره یو کنډیشن شته یو نشته دلته 2 ور کوي ریزلټ ټرو دی کنه ګوره دلته زه 3 ور کوم نو بیا تاسو ریزلټ صدر کوي ټرو در کوي ځکه چې یو کنډیشن خو ټرو دی کنه دی خو کچره دواړه کنډیشن دي دغه کړه ټرو کړه غلا او رانګ کړه نو بیا تاسو ته ریزلټ فالس در کوي کلیر کنه البته ته مویل چې یاره کچره دا د دوو برابرۍ خو په دې کې کوي یوم د دوو برابرۍ نو علی به تاسو ته ریزلټ ټرو در کوي اذروایز ریزلټ به صدر کوي فالس به در کوي پوه نه شوي مطلب دا د دې لپاره دو بوث کنډیشن یوز ا دې لپاره ون کنډیشن ویل بی ټرو بل مو سره یو بل فنکشن دی چې هغه ته ویلې شي سو ناٹ د ناٹ د لپاره بس کوي لکه مثلا د دې لپاره څه کنډیشن نشته دی لکه مثلا زه یو عدد والما یو نمبر می واغستو صحیح شو یو نمبر می واغستو 1 2 3 وغیرہ وغیرہ او دلته زر دې څه غواړم ریزلټ غواړم دا شی هم دې ځکه ته والي ځه is equal to not bracket شورو زه دیم چې یاره دا عدد چې کوم دی is equal to برابر دی د یو د دوه مې ولا ورک سم ولا ورک هم چې دا عدد برابر دی کنه دی برابر نو ریزلټ بس راځي زموږ ټرو راځي کنه ناٹ می یوز کنه زه دیم چې نه دی برابر نو صحیح شه کنه پوه نه شوي لاندې ډریک کا دا بس راځي فالس براشي صحیح ده او دا ګوره دایم ټرو کو ولی ټرو کو عظمت برابر نه دی کنه لکه دلته تاسو ګوري کنډیشن ته وګورئ کنه مو دې چې دا د دوه برابر دی ټیک شو نو دا خو برابر نه دی کنه ریزلټ ټرو راک او دا چې کوم دی د دوه برابر دی نو فالس راک او دا چې کوم دی نه دی برابر نو موږ څه راکو اې شرط ویلو صحیح شو ها پدې کې یو بل لکه اف ایرر خپلته استعماليږي لکه از ایکوال ټو ټرو ब्रैकेट شروع ब्रैकेट باندې انټر کما نو سو یو ریزلټ تاسو دا هم دا ټرو فالس لپاره استعماليږي او از ایکوال ټو فالس ब्रैकेट شروع ब्रैकेट باندې انټر کما نو ایسو فالس د دې سمپل یوزز نام نشته دي کوم چې یوزز کیږي نو زیات منګه د اف فنکشن یوز زیات کو کوم فنکشن اف فنکشن یوز زیات کو او ان ار ناٹ دا هم د ضرورت د لپاره کیږي استعماليږي ٹھیک شو د اف د لپاره وزت تاسو تقریبا د 3 یا 4 एग्जांपल در کوم صحیح ده ګینه تاسو یو ضرورت پکار ده خو زه تاسو لا د 4 एग्जांपल در کوم د اف لپاره کې صحیح ٹھیک شو بس ته ها نو صحیح ده دی باندې بیا پریکټیکل امپلیمنټیشن دی د هر یو فنکشن با پریکټیکل سکو امپلیمنټیشن کو دا اف ایرر وختي چې کومه دا کړو اف ایرر سره سمپل کیږي هغه تاسو یو نو کچری دا ایرر وی